ऐसे हाँ जी भक्त कहले कि माई हाथवा जोड़त बानी चुमिले चरनिया हाथवा जोड़त बानी चुमिले चरनिया तुझे निपैया तोहार तुझील पैया तोहार हाथवा जोड़त बानी चुमिले चरनिया हाथवा जोड़त बानी चुमिले चरनिया करतन पैया तोहार ए मैया करतन पैया तोहार कबर से आइलू भैलू थावे के भवानी अब पूजला जहान सब कर राख ले लू पानी कबर से आइलू भैलू थावे के भवानी पूजला जहान सब कर राख ले लू पानी हरामी अधरामी कर खालू शरण में अधरामी के रखालू शरण में जना त दुनिया जहां ए मैया जना त दुनिया जहां भाई रोशन राज जी के जितना फैन रहुआ सब जुटल बानी देहातियों के स्वीकार करो सब कहे से कि रहुआ सब बानी तबे हमने के गौनिहार बानी जा नेता बानी जा विधायक बानी जा नायक बानी जा खलनायक बानी जा रहुआ सब नहीं तो हमने के कुछ नहीं जरूर रुपया पैसा में ताकत होला न तो स्टेशन पर भीख मांगे वाली रानो मंडल 4 गो दातवा उनकर बहरी रहे के चिन्हत रहे पैसा वाइल भीतरी ढुक गई हाँ जी ना चिन्हत रहे रुपया पैसा ना रहे तो कोई ना चिन्हत रहे और रुपया पैसा आ गई हाँ जी तो का जाने कहवा से बियाहल बेटी दामाद नाती तो नहीं नहीं निकल के छेड़खानी कर देता तो रुपया पैसा में ताकत बन हां जी पैसा ना रहे तो करली माटी से नहात रहली है पैसा हो गई तो लगली डब लगावे बबुआ हो कि राजा हो मन नसी के अरे तुरलू गुमान के अरे हसु भगत जी के राख ले लू मान के
राजा हम नस के पूरा लुक मान के रसु भगत जी के रख ले लुमान आपन रूपावा देखवलु कमना में आपन रूपावा देखवलु कंगन में रहसु के मसता कफार ए मैया रहसु के मसता कफार